देखत हस साले ला, वो फुसवा फटाका ल मोला बेचत हवे। तोला विश्वास नहीं होत ना, रुक जा, अभी फोड़ के दिखा तोला। गुड्डू, फटाका ल जला दे। भाई, फटाका फूटे या ना फूटे, लेकिन कुछ जरूर फट जाही। भाई, बड़ देर हो गे, एको झन लेवइया नहीं आहे। आही ना बे, चुपचाप रहा। भाई, ये वाला फटाका 20 रुपया के हरे ना? हाँ, वो 20 रुपया के हरे, जा पूरा मोहल्ला चिल्ला चिल्ला के बता दे। ये 20 रुपया फटाका, 20 रुपया फटाका, हमर दुकान में 20 रुपया फटाका। ए डाना, ओ लइका पिचका डोकरी ढाकरी सब्बो झन आओ, 20 रुपया फटाका। अबे चुप चुप चुप, कोन चिल्लाय कहिस तोला? चुपचाप रह, चुपचाप रह। तीच चतके हस, 20 रुपया के हरे, सबो मोहल्ला में बता दे कहिके। अबे 20 रुपया ओकर खरीदी रेट हे, ओला 200 रुपया बेचना हे। अरे 10 टका, भाई तन हमन तो अक्कर अमीर हो जाबो, है ना? भाई पैसा ही पैसा होही, भाई पैसा ही तन मोर बर एक ठीक जैकेट लेबे ही, दिवाली में पहनूं, दिवाली में। वाह रे साले, यहाँ बस्ती बसे नहीं है, भिखारी पहिली लागे। अउ चुपचाप रहा, ओदे गिराही कहा थे, चला परा। चला भैया चला, बता का दिखाओं। भैया मोला ऐसे बम दिखा कि पूरा मोहल्ला देखते रह जाए। गुड्डू जा तो, वो नवा आइटम बम आए तेला धर के ला तो। आइटम बम ला भाई, अभी धर के ला तो। अउ बता भैया, कुछ अउ दिखाओं का? नहीं भैया, वो कुछ नहीं लागे। भैया, वो बम बढ़िया थावे का? अरे पगला, टेंशन मत ले, ऐसे आइटम बम तो अपन बाप पुरखा म नहीं देखे होबे। सही कहेस भैया, ऐसे आइटम तो अपन बाप पुरखा म नहीं देखे हों। अबे अबे साले, मैं तोला आइटम बम मंगाओं ते काकर आइटम ला धर के ला लेस बे? अबे साले हो, ये तो मोर आइटम मालबती हरे। अरे अरे भैया, शांत हो जा, शांत हो जा, मैं बताथों, रुक जा, शांत हो जा, शांत हो जा। ये तोर का हरे? आइटम। अउ ये हा गुस्सा होए के बाद का बन जथे? बम। त भैया, आइटम अउ बम ला मिलाबे त का बन जथे? आइटम बम। त भैया, ये दे तोर आइटम बम, एला धर अउ जा। अरे आव पगला, ते तो एकदम सही कहेस। ले चल, ठीक है, मैं जावत हूँ। चल या मालबती, घर जाबो। साले तोर से दिमाग खात खात बचे हों, अउ उल्टा सीधा काम मत कर। अरे ओदे ओदे एक झन गिराही आथे, रुक जा रुक जा। चला भैया, का बम दिखाओं, चला चला। अरे बाप रे, कतका बड़े बम। भैया, ये वाला का बम हरे? ये वाला है भैया, ये वाला फाड़ बम हरे, फाड़ बम। फाड़ बम? पहली बार सुने हों भैया, कतका वाला हरे? ये है 10,000 रुपया वाला। ये रेट सुन के फट गे रे, रेट सुन के फट गे। ओकरे सेती एला फाड़ बम कथे, फाड़ बम। चुप बे। भैया देख, अपन भाई ल समझा दे, नहीं तो पटक पटक के मारहूँ साले ला। अरे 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 भैया, माफ कर दे, माफ कर दे, लइका हे, ले ले ले, जान दे, जान दे, जान दे। लइका हे कहिके जान देथों, नहीं तो दोनों झन ला पटक पटक के मारतेंव साले हो। भगो बे। अबे तोला चुपचाप रवासे नहीं आय का? साले तोर सेती मार खात खात बस तो बड़। मैं ह का करे हों? बम के रेट सुनिस त ओकर फट गे। भाग गे साले ह। बात तो सही है पगला। अबे ओदे ओदे एक झन गिराही आथे। अउ चुपचाप रबे, तन सब्बो फटाका ला बेचबो आज। ए चलाओ भैया चलाओ, का दिखाओं बताओ। भैया, ये फटाका कतना के हरे? ये फटाका 3000 के। त ये पूरा फटाका ल पैक कर दे। अरे बैठो ना भैया, बैठो बैठो, मैं सब्बो ल पैक करवाथों। गुड्डू जा भैया बर लस्सी ला। भैया, अउ कुछ लागही का? अउ ये वाला बम कतका के हरे? ये वाला बम भैया, ये 10,000 के। त यहू ला पैक कर दे। अरे हाँ भैया, अभी कराथों, कराथों। गुड्डू, लस्सी कैंसिल, बिरयानी धर के ला। वाह भैया, बिरयानी खा के तो मजा आ गे। भैया, एको ठीक सस्ता फटाका तको हावे का? हाँ, हावे ना भैया। ये दे भैया ताजमहल, मात्र 100 रुपया के तोर बर। ले ता भैया, ये ताजमहल ला धर के लेगत हों। अउ पैक कराए हस तेला? साले, वो पैक करे हस तेला अपन घर में सजा के रख, अतना महंगा पटाखा कोन लेही? अरे 10 टका, भाई तोला धूर काट के चल दे। चुप बे, जब देखबे तब साले गिच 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 हाँसत रहतस। चुपचाप रह। साले अब देखबे पूरा फटाका ल बेच के रहूं। ओ दे भाई, एक झन अउ आथे फटाका ले बर। चला भैया, चला, का फटाका दिखाओं? भैया, मोला ऐसा फटाका दिखा कि छत्तीसगढ़ के बाहर तक आवाज जाए। ये देख, ये हमर दुकान के सबसे खतरनाक फटाका। एकर आवाज ना इंडिया के बाहर तक जाथे। त भाई, ये फटाका ल तो मैं सुबह किन फोड़े हों, फुसक गे रिहिसे। देखत हस साले ला, वो फुसवा फटाका ल मोला बेचत हवे। तोला विश्वास नहीं होत ना, रुक जा, अभी फोड़ के दिखा तोला। गुड्डू, फटाका ल जला दे। भाई, फटाका फूटे या ना फूटे, लेकिन कुछ जरूर फट जाही। साले, जतका के ओतकी कर, फोड़ दे फटाका ला। खत्म, टाटा, बाय बाय। त संगवारी हो, वीडियो कैसे लागिस कमेंट बॉक्स में जरूर बताहू, अउ हमर वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू, अउ सब्सक्राइब के बटन ला तको दबा दूहू। मिलथन अगला वीडियो में।